वगण में पुलिस 2 ॾोहारियुनि सां मुक़ाबिलो। हिकु ॾोहारी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करण जी दावा। मथस केस दाख़िल करे छॾियो। SHO वगण अमानुल्ला सुमरो पुलिस नफ़री साण करे गश्त दौरान वगण खां लालू राइंक रोड नज़द फोरू लाखा मोड़ खां ॾोह जे इरादे सां ताड़ में बीठल ॾोहारियुनि पुलिस खे ॾिसंदे मथन फायरिंग कई। पुलिस पारां जवाबी फायरिंग में हिकु ॾोहारी फ़िदा हुसैन वल्द अब्दुल करीम मक्सी ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करे वरितो, जेको ॻोठ इमाम बख़्श जमादी तालुक़ शहदादकोट जो रहवासी आहे, जंहिं मथां फुर मुक़ाबले समेत गैर क़ानूनी हथियार रखण जो केस दाख़िल कयो वियो आहे, जॾहिं त ॿिया ॾोहारी फ़रार थियण में कामयाब थी विया आहिनि, जॾहिं त गिरफ़्तार जवाबदार वटां हिकु पिस्टल 30 बोर जूं मैगज़ीन ऐं गोलियूं हथ करण जी दावा कई आहे। इन सिलसिले में SHO वगण अमानुल्ला सुमरो ॿुधायो त ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी आहिनि। हिकु ॾोहारी खे गिरफ़्तार कयो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।